शादी का सीजन है तो हम छोटा सा तुम कर बीच में शादी गीत गावत हैं। जय घर में ई पाते एक एक बात कर गीत बनाए के जा है सही उड़ाव नहीं समझला फिर मन के एक गीत कर बोल का ही के सीखे हम तो इनकर बीच में समझा थी। ऐस पतरा कर पतई छोटे छोटे रहेला तो बहिन पतई पत्री सिएला तो वो पत्री सिए नहीं सियाला नहीं और सियक नहीं जानेला उकर बाद में पत्री फट जाएला तो वो कहेला कि पतरा कर पतई छोटे छोटे हैं का लिखे पतई पत्री सियब आज पत्री नहीं बनेला दोनों नहीं बनेला और फट जाएला। और दूसरा कड़ी कर मतलब है कि पतरा कर पतई और दरगाह कर खरका पत्री सिएला तो पत्रियों नहीं बनेला पत्री फट जाएला। तब तीसरा कड़ी में कहेला कि जा तो रे भाई ठठरा के बोलाए के लान कांसा और पीतर ढकना बनल है। तो आज दोनों पत्री के का करब कहेला। तो आज हम इनकर गीत के देखा, आज हम इनकर आदिवासी मने, आज हम इनकर पूर्वज मने, आज हर कड़ी में बताए के जा है। आज हर समय हर सीजन में 12 महीना में 12 किस्म गीत और जैसन मौसम आवेला वैसन गीत जोड़ के जा है। तो आज अपन रीति रिवाज के ना भुलावा, शादी ब्याह होवेला हर नेक में हर नेक कर गीत उमन बताए के जा है, लेकिन आज हमरे भुलाए जाती सबके। तो आज अपन रीति रिवाज के संस्कृति के भुलाए के नखे, आज हमें अपन रीति रिवाज के भीलू नहीं दे के आज सब कुछ के भुलाए जाते और हक और अधिकार लुटाए जाते हम इनकर। तो इतने कही के सबके जय घर में सबके जमे जमा जय